जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो अभी हमन जात हन गणेश पंडाल, मतलब गणेश भगवान देखे बर। तो संगवारी हो, चलो चलथन अभी देखे बर गणेश पंडाल, और आप मन ला भी दिखाहूँ जो यहाँ के सबसे भव्य पंडाल बने ना, इसरो के वैज्ञानिक मन ला जो ट्रिब्यूट करे ओला। तो चलो चलथन अउ देखथन। वैसे मैं खुद अभी तक के देखे नहीं हूँ ओकर अंदर ला, बाहर से बस देखे रहूँ स्ट्रक्चर जब बनत रहिस तो, और अभी अंदर से देखहूँ। बहुत भीड़ चलत हे संगवारी हो देखे बर, और बहुत नाम भी चलत हे, तो चलो चलथन। संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन कालीबाड़ी वाला पंडाल के पास। तो संगवारी हो, देख सकथो आप मन कितना ज़्यादा भीड़ हेवे, इतना ज़्यादा हमन ले दे के अंदर घुस पाहन संगवारी हो। अभी हमन मेन गेट में पहुँच गए हवन अउ देख सकथो आप मन भीड़ ला। और यहाँ पास कुछ कार्यक्रम होने वाला है गरिमा दिवाकर, स्वर्णा दिवाकर के। तो यहाँ पास एक स्टेज बनाए गए है एकदम मस्त, और भीड़ तो बाप रे, देख सकथो कितना भीड़ हेवे, एकदम माहौल ही बन गए है यहाँ पास तो। और संगवारी हो, बहुत देर लाइन लगे के बाद फाइनली हमन अंदर वाला लाइन के अंदर घुस गए हन। रोड के बाहर से लाइन लगे रहिस हे संगवारी हो, देख सकथो मैं पूरा दब गे रहे हूँ। फिर वीडियो भी बनाना रहिस तो मैं अपन हस्बैंड ला बनाए बर दे दे रहे हूँ वीडियो, काबर कि मैं तो इतना भीड़ में वीडियो बना ही नहीं पाते हूँ, बहुत ज़्यादा ही भीड़ रहिस हे। और फिर फाइनली हमन पहुँच गए ना, देख सकथो आप मन कितना सुंदर सजावट हो हे अंदर में। थोड़ा ही देर के बाद हमन अभी अंदर पहुँचबो, तो ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू संगवारी हो। आप मन ला अंदर इतना भव्य मूर्ति है ना, ओला दिखाहूँ मैं आप मन ला वीडियो में। संगवारी हो, थोड़ा ही देर बाद हमर मन के एंट्री होने वाला है। प्रवेश द्वार के एकदम निकट में पहुँच गए हन हमन। अउ मोला एकदम वेट नहीं होत रहिस, काबर कि बहुत देर से लाइन लगे रहेन। अब फाइनली हमन अंदर जात हन संगवारी हो। और आप मन कौन कौन ये वाला पंडाल में जाके दर्शन कर चुके हो, जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। और ये पंडाल के बहुत ज़्यादा वीडियो वगैरह वायरल होत रहिस हे, काबर कि हमर इसरो के वैज्ञानिक मन ला ट्रिब्यूट करे हे। वो हमर छत्तीसगढ़ बर बहुत गर्व के बात है कि इतना भव्य पंडाल बनाए गए, जो हर जगह नाम लेथे। यहाँ पास सेल्फी पॉइंट भी बनाए रहिस, त मैं फोटो खिंचाए बिना कैसे रह सकते हूँ। तो यहाँ पास मैं फोटो खिंचवात रहूँ संगवारी हो। और मैं तो संगवारी हो, मैं कहत रहूँ कि ये जो पंडाल बने हे ओकर इतना ज़्यादा वीडियो वायरल होत सोशल मीडिया में, जैसे कि आप मन ला बहुत झन ला पता भी होही कि हमर छत्तीसगढ़ बर इतना गर्व के बात है कि इतना अच्छा पंडाल बना है और वैज्ञानिक मन ला ट्रिब्यूट करे है। हर जगह नाम चलत हे एकर संगवारी हो। आप मन के का विचार हेवे एकर बारे में जरूर कमेंट करके बताओ। अभी हमन अंदर पहुँच गेन और ये देख सकथो आप मन इतना भव्य मूर्ति, कितना सुंदर लगत हे संगवारी हो। एकदम जल्दी जल्दी निकालत रहिस हे, लेकिन मैं साइड में खड़े होके ना बहुत देर तक देखत रहे हूँ मूर्ति मन ला। इतना सुंदर संगवारी हो, इतना भव्य पंडाल और अंदर में ये वाला मूर्ति पूरा झांकी के रूप में। और लास्ट दिन एला झांकी भी निकालही संगवारी हो, जैसे कि आप मन पंडाल में नहीं देख पाहो, त जे मन झांकी देखे बर आथे, ओमन जरूर देख सकथो जाके। वैसे भी रायपुर के झांकी बहुत प्रसिद्ध हेवे। यहाँ पास गणेश जी ला माता पार्वती और शंकर भगवान के रूप, और इधर जो है ना वो चंद्रदेव हरे, मतलब चांद पे गे हे ना, एकरे वजह से ऐसी कुछ बनाए गे हेवे। ये चंद्रदेव हरे और ए साइड शायद धरती माता के, दोनों झन के मतलब बनाए गे हे संगवारी हो मूर्ति, देख सकथो। और बीच में गणपति बप्पा है और यहाँ पास पसीना पसीना हो गए हैं। फाइनली निकल गए हमन। और बहुत ज़्यादा बैकग्राउंड में म्यूजिक रहिस हे, तो मैं वॉइस ओवर एकरे कारण करत हूँ संगवारी हो, काबर कि कुछ समझ नहीं आत रहिस हे। और संगवारी हो, अभी बाहर में भी देखो कितना भीड़ है, एग्जिट में भी बहुत भीड़ है, काबर कि जो ए ऊपर में जो बने है ना, वहाँ भी सब कोई ला चढ़े बर देत रहिस, तो वहाँ भी सब कोई घूम के नीचे उतरत रहिस, लेकिन मैं नहीं चढ़े हूँ, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे और मोला अउ भी दूसरा जगह जाना रहिस हे, तो एकरे कारण मैं नहीं चढ़े हूँ। बस यहाँ पास चढ़ के उतरना रहिस, तो आप मन ला दिखा देत हूँ। यहाँ पास सब कोई चढ़ के उतरत हे एदे, और बहुत ज़्यादा भीड़ से करो जैसे तो मैं नहीं चढ़ पाऊँ। कितना मस्त लगत हे यहाँ, और बहुत अच्छा लगथे ना संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के इतना नाम होवत हे ये सब चीज़ के कारण तो। और संगवारी हो, आप मन ये वीडियो जरूर से शेयर कर दू, आप मन के संगवारी या कोई भी फैमिली मेंबर ये वाला पंडाल ला नहीं देखे हे तो वीडियो के थ्रू देख लिही, और लाइक भी जरूर कर देना संगवारी हो। इतना भीड़ में वीडियो बनाना, वीडियो बनात बनत नहीं रहिस वैसे, लेकिन बनाना। और देख सकथो भीड़ और नज़ारा का माहौल है। और ये पूरा जो चंद्रयान के जो बनाए रहिस ना, वो हरे, आप मन ला पूरा दिखा देथों, ये दे कितना मस्त लगत हे संगवारी हो। एकर बाद हमन बूढ़ा तालाब के जो गार्डन वाला है ना, वहाँ पास गेन। यहाँ पास भी बहुत भव्य रखथे गणेश जी, तो चलो देखथन अभी ये वाला ला। और देख सकथो आप मन हा कितना खूबसूरत लगत हे संगवारी हो। हमन बहुत सारा जगह गे हन, लेकिन कुछ कुछ जगह के ही वीडियो करे हों मैं हा, सब जगह के वीडियो नहीं कर पाऊँ संगवारी हो। और बहुत सारा जगह तो जा भी नहीं पाहन हमन हा, बहुत सारा जगह जाबो करके सोचे रहेन, लेकिन गे नहीं पाहन। और ये हरे बूढ़ा तालाब से थोड़ा से आगे इंडोर स्टेडियम के पास हेवे संगवारी हो ये वाला हा। ये हरे हनुमान जी के मतलब छवि गणेश जी के रूप में रखे गए हे संगवारी हो। पूरा हनुमान जी हे एमे, और हर जगह जय श्री राम और राम भगवान और सीता माता के पूरा चित्र लगाए हुए हे संगवारी हो। बहुत अच्छा लगत रहिस हे। और यहाँ पास श्री रामचंद्र जी के धुन बजत रहिस हे, वे सिया राम जय राम जय जय राम वाला, और बहुत अच्छा लगत रहिस हे। तो संगवारी हो, जे जगह के गणेश ला देखे बर मैं बहुत उत्सुक रहे हूँ, वहाँ पास ट्रैफिक हो गए रहिस हे बहुत ज़्यादा। तो देख सकथो आप मन कितना ट्रैफिक लगे हुए हे। और यहाँ पास के गणेश जी ल देखे बर मैं इतना उत्सुक रहे हूँ, एकर वीडियो इतना ज़्यादा वायरल होवत हे इंस्टाग्राम में, हर जगह। बहुत ज़्यादा क्यूट से गणपति बप्पा हे, आप मन भी देखे हो जरूर ये वाला ला। और देख सकथो कितना सुंदर सजाए गए हेवे एकर जो पंडाल हे ओला, पूरा कांच वाला जो रथे ना वैसी से सजाए गए संगवारी हो, चमचम चमचम चमकत रहिस हे, मस्त लगत रहिस हे। और चलो फाइनली दिखाथों आप मन ला मैं ये क्यूटी क्यूटी गणपति बप्पा ला। तो संगवारी हो देख सकथो, एकर से ना मोर नजर नहीं हटत रहिस हे, इतना क्यूट, पूरा रायपुर के क्यूटेस्ट गणपति बोलत हे एला सब कोई हा। और वाकई में एल देख के ना दिल इतना खुश हो गए, मैं बहुत देर तक खड़े रहे एल देखत, कितना क्यूट से लगत हे, एकदम लड्डू जैसे। और एकर जो आँख रहिस ना संगवारी हो, वो बहुत ज़्यादा अट्रैक्टिव रहिस हे, एकदम मस्त क्यूटी क्यूटी पाई वाला, मतलब इतना बार क्यूट बोलों कमेच हे, बहुत ज़्यादा अच्छा लगत रहिस हे गणेश भगवान। आप मन ला कैसे लगिस ये क्यूटी पाई वाला गणपति बप्पा, आप मन जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। जे भी बनाए गए हे ना, एकदम काबिले तारीफ बनाए गए हे ये वाला गणपति ला। फिर हमन पहुँचेन फिर दूसरा जगह, और यहाँ पास बहुत भव्य वाला रहिस हे, मतलब ये जो गणपति हे ना, वो बहुत बड़े रहिस हे संगवारी हो, बहुत ही विशाल और बहुत ही खूबसूरत। और यहाँ पास के भी पंडाल ला बहुत अच्छा से सजाए रहिस हे संगवारी हो। और देख सकथो आप मन कितना भव्य और बड़े हे, पूरा मोर मोबाइल में भी नहीं आत रहिस हे, थोड़ा थोड़ा करके ले हों मैं हा संगवारी हो। और रायपुर के गणेश तो बहुत फेमस हे, जैसे कि आप मन ला पता होही बहुत झन ला। और संगवारी हो, फिर हमन दूसरा जगह पहुँचेन और यहाँ पास गणेश जी, हनुमान जी और वानर सेना सब भजन कीर्तन करत हे। और ये कौन सा जगह हरे संगवारी हो, मैं थोड़ा से भूल गयों, बहुत जगह के तो वीडियो बना भी नहीं पा रहे हों। फिर संगवारी हो, हमन पहुँचेन ये वाला झांकी के पास और डेकोरेशन देख सकथो आप मन, पूरा गार्डन टाइप सजाए गए हे। और माता पार्वती हा गणेश भगवान ला झूला झुलाथे संगवारी हो। और एमन झूला में ना डोरी लगाए रहिस हे, तो जेमन दर्शन करे हे ओमन ला भी मौका मिलत रहिस हे संगवारी हो, तो मोला भी मौका मिलिस हे, तो मैं भी झुलाओं और बहुत अच्छा लगत रहिस हे। ये वाला झांकी पूरा ममता के जो रूप हे ना, वो दर्शाए गए हे संगवारी हो यहाँ पास माता के। तो आप मन ला कैसे लगिस ये वाला भी झांकी, जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। गणपति बप्पा मोरया जरूर लिख दूहू कमेंट में। फिर ये वाला भी गणपति देखेन हमन हा। और संगवारी हो, रास्ता में ना ये वाला विसर्जन करे बर लेगत रहिस हे राधा रानी और कृष्ण भगवान के क्यूट वाला रूप, ये भी बहुत मनमोहक रहिस हे। फिर आहन हमन ये गुफा वाला में, तो चलो संगवारी हो, अभी गुफा के अंदर का का हे जाके देखथन। और संगवारी हो, ये ना टिकरापारा के हरे, यहाँ पास हमेशा एकदम अलग यूनिक टाइप के ही रखे जाथे, मतलब पंडाल बनाए जाथे, गुफा या कुछ कुछ बनाए ही जाथे संगवारी हो। ओ साल मोला याद हे, यहाँ पास बर्फ वाला बनाए रहिस हे, वो भी बहुत ज़्यादा अच्छा लगत रहिस हे। और संगवारी हो, ए साल ना जो राम सेतु निर्माण होए रहिस ना, ओकरे पूरा बनाए गए हे, दर्शाए गए हे झांकी यहाँ पास वानर सेना द्वारा। और श्री रामचंद्र जी और हनुमान जी और लक्ष्मण जी के भी छवि रखे गए हे संगवारी हो, बहुत मनमोहक। और एती बनाए गए हे, सोना के लंका बनाए गए हे जस्ट ए साइड, एदे देख सकथो आप मन हा। और छोटे से जगह रहिस हे संगवारी हो, लेकिन छोटे से जगह में बहुत अच्छा बनाए गए रहिस हे, जैसे कि आप मन एदे देख सकथो। और सुग्रीव हेवे, जामवंत हे, सबके यहाँ पास हे संगवारी हो। यहाँ पास पानी बनाए गए रहिस हे, ओती सोना के लंका बनाए गए, जैसे कि आप मन देख सकथो कितना मस्त लगत हे। और यहाँ के जो गणपति रहिस हे संगवारी हो ना, ओला देख के दिल इतना ज़्यादा खुश होगे, प्रसन्न होगे। काबर कि संगवारी हो, मूर्ति ला देखते ही पता नहीं ऐसे लगिस कि साक्षात गणपति जी प्रकट हो गए हे यहाँ पास बैठे। इतना शाइनिंग संगवारी हो मूर्ति में, इतना फिनिशिंग, इतना मस्त लगत रहिस हे मूर्ति हा, जैसे कि आप मन देख सकते हो। जेकर आँख, एकर जो बनावट हे, वो इतना ज़्यादा अट्रैक्टिव करत रहिस कि हमन बहुत देर तक खड़े होके मूर्ति ला देखत रहेन संगवारी हो, नजर ही नहीं हटत रहिस हमर मन के मूर्ति से। और संगवारी हो, घर आत आत फिर ये सिद्धार्थ चौक पास के हरे संगवारी हो गणेश, देख सकते हो कितना भव्य और खूबसूरत हे ये वाला भी। और संगवारी हो, इतना भीड़ रहिस कि हमन बहुत सारा जगह के दर्शन नहीं कर पाहन, रात हो गई रहिस तो घर आत रहे हन। और सब पंडाल में बहुत मेहनत करे हे संगवारी हो, तो लाइक जरूर कर दू आप मन हा। अउ चलो मैं मिलथों आप मन ला अभी घर में। तो संगवारी हो, सब गणेश भगवान के दर्शन करके आ गए हमन हा। और कैसे लगिस वीडियो आप मन जरूर कमेंट करके बताहू। और आज की वीडियो यहीं तक रहिस, अगर वीडियो अच्छा लगिस तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल में नया तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दू। तो मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी, वीडियो जरूर से शेयर कर दू अपन संगवारी मन साथ, ठीक।